गोडामा खूबे बाजतावे रेडियो गोडामा खूबे बाजतावे रेडियो भजन किशोर अंजलि गावतिया रूबियो आ गईली सरस्वती मैया शारदा स्टूडियो आ गईली सरस्वती मैया शारदा स्टूडियो गोडामा खूबे बाजतावे रेडियो भजन किशोर अंजलि गावतिया रूबियो आ गईली सरस्वती मैया शारदा स्टूडियो आ गईली सरस्वती मैया शारदा स्टूडियो ज्योति चंदा पिया साथ में गुलाब के माला लेके खार पिया हाथ में देखो बेदा उचारता रे पारे संजय भैया पूजा पढ़ बैठल बारे बाजतावे संख्यौरी बाजे डुग डुगियो बाजतावे संख्यौरी बाजे डुग डुगियो आ गईली सरस्वती मैया शारदा स्टूडियो आ गईली सरस्वती मैया शारदा स्टूडियो लिखे संजीत मद होश गीतकार हो सरस्वती माता के लागल दादा बाड़ा हो झुके लागे दिव्यांशी मोरिया गोर हो खारा सूरज कुमारे हाथ जोड़ हो बाकी लो ध्यान धैले बाबे आँख मुदियो बाकी लो ध्यान धैले बाबे आँख मुदियो आ गईली सरस्वती मैया शारदा स्टूडियो आ गईली सरस्वती मैया शारदा स्टूडियो गोडामा खूबे बाजतावे रेडियो भजन किशोर अंजलि गावतिया रूबियो आ गईली सरस्वती मैया शारदा स्टूडियो आ गईली सरस्वती मैया शारदा स्टूडियो।